बता तो दे, कड़ै जा सै तड़के तड़के हे? अपने घरां जाऊं। घरां कड़ै की बता, त्योहार 12 महीने में आवै, रक्षाबंधन सै आज, के करेगी? बेरा सै रक्षाबंधन है, ज्यां ती जाऊं हूँ। तो यो घर कोन्या के, आड़ै त्योहार कोन्या मनावां? अर सुबेरे सुबेरे क्यों जा है? तन्नै जाणा सै ना, तो शाम नै चली जाइए थारे घरां। हाँ तो और के करूं, इस घर में बहू तै फालतू भाण की राखी की कीमत सै। निरभाग बालक रूस्या है त्योहार के दिन। तेरी भी इतनी कीमत सै और बाहण की भी इतनी कीमत सै। तेरे मन में फर्क आ रहा खामखा का। अच्छा, मेरे मन में फर्क आ रहा है? मेरे मन में क्यूकर फर्क आ रहा है? या बात साची कोन्या? कौन सी? कौन सी के? बेरा मत तेरा बेटा 1 लाख रुपये देण की कहवै है सृष्टि तई। 1 लाख? हाँ, 1 लाख। अर वे 1 लाख आवेंगे कड़े तै? मेरी टूम बेच के। तेरे ती किसने कही या बात है? मेरे ते, वो भी आड़े खड़ा है। के बोलण लाग रही है बहू? तन्ने कही है? मैं क्यों कहूंगा भाई, क्यों उल्टी बात करण लाग रहा है? हाँ, हाँ, किसे ने कही हो, बता दे, बात साची नहीं हो तो। कोन्या बात साची, समझ में आई बात? री हो, बैग टेक दे भीतर, कोन जाणा थारे घरां तन्ने। मेरी बात सुन ले, इब तो फैसला ही होकर आवेगा, इस घर में किसकी कीमत फालतू सै। ए बेटी, क्यों त्योहार पे कलेश करे, मान जा ने। ले बता, मैं कलेश करूं हूँ? लोग खटेबे करदे करदे नहीं थकते, मेरा कलेश दिख जाए। फालतू की बात ना करे, रिश्ते में है ना, मैं बताऊं, ऊंचा नीचा ना चाले रे, सब बराबर हो, तू भी इसी सै अर हमने म्हारी बाहण भी इसी सै, बता। ना, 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 मैं तो उसी सूं ए कोन्या, मैं तो कति जूतियां नीचे दाब दी तने, थारी बाहण सिर पे बैठा राखी सै। ए तो भाभी, मेरी बात सुन तू, तू थारे घर ने जावे, पूंछी बंधवावे, पूंछी बांध के आवे, तो तू ले लिए रुपये। 1 लाख। ओ तो तेरा भाई का जुगाड़ होना चाहिए, तो दो दे दो, म्हारे के दिक्कत है? तेरा जुगाड़ सै? हाँ, मैं देंदा। और फिर भी तू देवे? कोन देंदा, गलतफहमी सै यार, छोड़ दे इस बात। गलतफहमी कोन्या, मन्ने बहकाण की कोशिश मत ना करे, सारी जाणू तने। तो कौन से दे दिए इसने, जो इतना बोलने लग रही है तू? बावली बूच कोन्या, ठीक है, मैं इसने शक्ल देख कर न्यू बता दूं, इसका दिमाग में क्या चल रहा है। इनमें कौन चल रहा है भाई? लाख लूख का झगड़ा छोड़, ओ ना, वा काटड़ी दे दियो भाई, ठीक सै। क्या दे दे तो काटड़ी? तो कौन है, वा भी कोन देंदे, तू बैग ने टेक दे, तने कोन जाणा, आजा। ले, ये कोई मतलब थोड़ी है, फैसला होगा तो इस बात का। हाँ, तो हो गया, कोनी कह दी, जिब तेरी कोनी कि मैं देवां, जुकर तू कहेगी न्यू होगा इस घर में। ये भाई ने कह तो दी भाभी, न्यूए होगा तो न्यूए होगा, बस बात खत्म। टेक दे इस बैग ने, खामखा में। और मेरी बात सुन ले, तीसरे दिन थारे घरां बैग ना ठाया करे। तो देखे, मेरे हिसाब तै काम नहीं होगा, तो ठाणा पड़ेगा। ठाणा पड़ेगा, लेगी जिबे घर की धमकी देगी, के मान रही है? सूखी धमकी ना देंदी, चली गई तो आऊंगी नहीं। फिर के तेरा बाबू डोनाल्ड ट्रंप सै, म्हारे ऊपर गोला गेर देगा? अच्छा? कोनी ताला गेर भी देगा, डांट ले भाई। ना, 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 कोई बात कोनी। ना, ठीक सै ना, के कहण लग रहा है? कोनी जाणा तो कह दी मैंने, बस हूँ छो में लगड़ी। तो मैं फद्दू मान गया तू तो मने। ना, फद्दू तो हम सां, थम तो सौ के सौ खानदानी माणस रहे थम। थारे गांव गुआंडा में रुक्का सा रोला रहा बता थारा, हैं? सै फिर मेरे बाप का तो ये ताने मारे सै। तेरा भाई नामी गिरामी रहा बता, 25,000 रुपये तो इनाम सै पुलिस का, हैं? अरे भाई। सारी मोटर तार पर देख ले, देख ले, फिर मने सुनाओगे थम। देख ले कितनी वो ताने मार के गया है, किसे किसे बात सुना के गया है वहाँ, हैं? मैं जाऊँ भी नहीं के। हाथ जोड़ लो। भगवान तै मांग्या करे किमे सुख शांति खातर। ये तो माँ चोर सै अपणे घर में, ठा के खा गया। राज, मन्ने कै बार समझा राखी तेरे तै, नू नी खाया करे प्रसाद, पहला भोग तू ही लगा दे है। माँ, भोग तो लगा दिया था, मैं तो नू देखा था कदे इसमें मिलावट हो। सुधर जा। प्रसाद नू ना खाणा चाहिए कदे भी। देख, यो प्रसाद है भगवान जी, एक लूँ। अच्छा, पागल कोनी मैं। भगवान जी, दो लियो हूँ। हे भगवान, खून पी लिया, किते तो टिक जाया करो। यो थम ए खाओगे, भगवान जी के तो एक चढ़ाया है बस। माँ, मैं तो थारी इतनी देखभाल करण लाग रहा कि किमी होवे, मिल रहा हो तो मेरा हो जा किमी, थारा कुछ ना हो। मैं तो नुए दुआ करूं भगवान तै, हे भगवान, मेरे परिवार में सुख शांति रहवे। अगर जब बच्चे किमे दिक्कत हो ना, तो उन्हें ठीक कर दो, वा दिक्कत मेरे में ल्या दो। मैं नू मांगू भगवान तै, और थम माँ, सब तै बढ़िया है, भगवान तै नू मांगो कि म्हारा घर में किसे का किमे ना होवे, सब मौज मस्ती में रहना, तो अच्छा के सै। अच्छा, तो इब तन्ने के मांगे, नू बता। मन्ने तो माँ किमे ना मांगे, प्रसाद दे। हाँ, बस खाण खाण में ध्यान रखो, और किमे काम कोनी थमने। समझदार होगे थम, बड्डे होगे इब। माँ, जै इतने समझदार होगे तो म्हारा ब्याह कर दे नै। इसने तो बेरा कोनी किमे मांग्या ना मांग्या, पर मन्ने मांगी सुशील, समझदार, जो म्हारे घर परिवार ने जोड़ के चाले बहू। मान जा तू, इतने भी ना टिके ना। मार ले माँ, और मार ले। भगवान तै इसी बहू मांगूंगा जो तेरे कान पाड़े। अच्छा, जब मेरे कान पाड़ेगी ना वा, तो बेटा सिर तेरा ही फूटेगा। अरे बता दी है। छोटू ने, मैं न्यू कहूँ था, सुशील तो है ना दादी अपनी, तो सुशील ने की ढाल मांगे है। हे भगवान, समझा दे तेरे भाई ने। मैंने कही थी माँ, इसका स्कूल मत छुड़वावे, छुड़वा दिया। अरे सुशील, कति सुशील। सुशील, कति सुशील, सुशील कति। जिसा यो शरीर में है ना देखण में, इसा ए दिमाग ले रहा, कति मोटा दिमाग। तो माँ बस पूछे तो है, मन्ने के इसा वो कर दिया कि माँ। इनका ब्याह करवा दिया। ठीक है। बात ना दियो। दे धर दे भाई, धर दे, भगवान खातर छोड़ दे कि मैं हाथ जोड़ूं हूँ भगवान। भगवान थैली मत खा लेगा। घर कित सी रह जाए यार, इतना दूर। आजा। अरे लोकेश, भाई, तन्ने मैं कुकर समझाऊं? राम राम। हैं? तू इतना पी हांडै है, हैं? उस बहू ने मैं के कहूं बेटा? हैं? दूसरे की जाई सै वा, उसने मैं कुकर राखूं? चल घर ने। मेरी बात सुन ताई, मेरी बात सुन एक बार। हाँ। ताई, मन्ने कहा था कि मेरा ब्याह करवा दे, क्यों लेके आए थे उसने घर ने? एकला राजी था मैं तो। भाई, ल्याए तो नू थे अक उसके आए पीछे तू सुधर जाएगा, पर तू तो दूनी का बिगड़ता जा रहा सै। ताई, बैठन दे मन्ने एक बार। अरे भाई, देख, मेरी बात सुन। लोकेश, चाल तू घर ने। ताई, वा थमने शरीफ लागे है, वा शरीफ कोनी वा। चंडाल है वा, कसूती। और मैं क्यों पीऊं था, हैं? वा कित नू कह तू पी? ताई, कहती तो कोनी, लक्षण तो सारे वे कर रखे है उसने। ना भाई, इसी बहू कोनी। इसी है ताई, वा थमने शरीफ दिमाग तै काढ दे। ताई, मैं छोड़ दूंगा पीणी है। थम खुश रह कर लो, मन्ने खड़ा करो ताई एक बार। ना भाई, देख, चाल, तू अपने घर ने चाल, पहला तो बैठ, नहा धो, सोहनी ढाल रह। ताई, रोटी खुआ दी मन्ने। हाँ, रोटी खुआ दूंगी। ना ताई, मैं चला जाऊँ, पी थोड़ा ना रहा हूँ। अरे तू पी रहा, गली में देख गोबर में पड़्या, गोबर आगे। चलो तो ताई। फोन चला ले, आराम से चला ले। किमे कोनी कहंदा तन्ने मैं। हाँ, क्यों कहोगे थमने? खुद ते फुर्सत ना है। न्यू बता दो मन्ने, पीण ते न्यारा कोई काम है कोनी थमने? पूरे दिन न्यू ए घर ते बाहर रहो हो के? के काम हो? इस घर कानी भी देख लिया करो। ले, देख लिया। घर कानी के देखना है, हैं? रोटी डाल ले। सब्जी ना बनाई, थमने ल्या के ना दी। और ना ही घर में एक भी रुपया था कि मैं मंगवा लेती किसे पे। रुपया? खुले तो कोन्या। खुला तो याद आया, थे रुपये तो, उनकी तो पियाए दारू में। थम 2 रुपये की दारू पियाए, कम से कम नू तो देख लेते, घर न रहनी माणस के खाओगे, पर उस बात की थारे कोई टेंशन ही ना है। घर न रहनी माणस खाओगे, जूते, चप्पल, बैठो ना। रुपये कोना घर में? रुपये कोनी के घर में? थम बिना बात हाथ उठाण लाग रहे हो, थमने मेरे तो दिए थे के रुपये जो घर ने रुपये पाओगे? मतलब घर में चवन्नी भी कोनी है? मैं कमा के लाऊंगे सारे। मन्ने कोना बेरा। बाल पाटे मेरे, छोड़ दो। मन्ने चाहिए रुपये। तो फिर मैं कित तै ल्याऊं रुपये? बाहर कमाण जाऊंगी, किसी की दिहाड़ी पे जाऊं? इसे बात करने लग रहे थम, थमने रुपये चाहिए। मेरी तारण की जरूरत नहीं है, ठीक सै? मैं घर तक जाके मांग लिया। उतना तो थम थारी देते कोनी किसे टाइम, उतर दे फिर पिया हो, फिर उतर जा तो फिर पिया हो। उस खातर सब कोई रुपये दे दे, पर घर चलाण खातर कोई ना देता। ये के कही है, वा समझ में कोनी। अच्छी लग कोनी आई के? क्यों बिना बात ठाण लाग रे हो थम भी, मैं समझ में कोनी आई के, नू पूछूं मैं। मेरे तो समझ में आ रही है, समझ में शायद थारे ना आ रही। अक मेरे तै कमा के खुआणा थारा फर्ज है, ना कि मेरे परिवार का। उनने जितने दिन कमा के खुआणा था ना, खुआ दिया। इब थारा फर्ज है वो सब। इब जो करणा है, थामने करणा है। एक बात बता, उनके घर ना बढ़िया खाया करदी तू? खाया करदी के ना? माँ बाप का तो कदे दुख देखे कोनी। मैं हाँ या ना पूछूं, खाया करदी के ना खाया करदी? खाया करती। फिर उरे या ए कराण नै आई थी अपने घर नै रावा, हैं? जद कोन्या देख्या था के मेरा ब्योंत, मेरे धोरै रुपये सै के नहीं सै? फिर मैं कौन सी अपनी फरमाइश पूरी करवाऊं? अब टाइम पर रोटी भी ना खाऊं। मेरी देख, मैं नहीं चाहता मेरा नशा ढीला हो। खड़ी होके के तो रोटी लिया और चुपचाली रोटी दे के अपने घर नै चली जी। खड़ी हो। ठीक सै, ल्या दूंगी रोटी, जिसे उसी खा लियो, बिना बात में थाली बगा के मारण की जरूरत ना है, थारा रोज का काम हो रहा है। चली जा। देख, कुकर मरणी ढांडी की ढाल लखावै मन्नै मैंने। और तू? समझदार सै तू, बाळक कोन्या, समझ ले माड़ी मोटी। सारी समझदारी मेरे में दिखै तमने। एक बात बता, जे मेरी बाहण के सारा लगा देंगे, के जुल्म हो जाएगा? आदमी देख उसका कितना बेवड़ा सै, हैं? लाखें रुपये की बात सै, घणी लांबी चौड़ी बात कोन्या। अस्पताल में बात कर राखी है बेचारी की, नू मान ले जिंदगी बन जाए नौकरी लाग गई तो। घणी फालतू बकवास ना करे, ठीक है? सारी समझदारी मैं ए दिखाऊं, तेरी बाहण और किते तै कर लेगी। के बात, ठेका ठा राख्या हमने? माड़ा टेम में भाई ए काम आया करै बाहण के, समझ इस बात नै तू। दूसरा कौन काम आओगा जी, भामे काम नहीं आवांगे तो क्यों आओगा दूसरा? एक तलाक तै मैं तो अपनी टूम ना दूं, और किते तै ल्या के दे दे। कौन सा तेरी टूमां नै बेचां सां? गोल्ड लोन करवावां हां, पीसे भर के अपनी उल्टी ठा ल्यावांगे। के जुल्म हो जाएगा बता? घसै कोन्या वे, इसी घरां धरी रहेंगी, इसी उड़ै, अर घरां तो भी रुखाळ करनी पड़ रही है उनकी। मेरे पीहरियां नै टूम चढ़ा राखी सै। तो फिर नुए तो चढ़ाई होंगी, के आड़ भीड़ में काम आवे। अक ऊं खामखा बोर बढ़ाई करनी थी, अक 7 तोले सोना घाल दिया हमने म्हारी छोरी कै। हाँ तो फिर तुम उस सोने के भरोसे सो के, उन्ने के सहारा थारा काम चलेगा के? अपना करो किते तै जुगाड़, मैं क्यों दूं अपनी टूम? अरे तो पर घर की बात सै या, बाहर की बात थोड़ी सै, तेरी किमे बेचां थोड़ी सां, गलत जगह यूज थोड़ी करां, ना माबी कबाबी। ना तू एक बात बता, काल नै जब मन्नै जरूरत पड़गी, तो तेरी बेबे पैसे ल्याके मन्नै दे देगा? क्यों बेहूदी बात करे सै खामखा की लुगाई तू? अच्छा। उसका बेचारी का जुगाड़ हो तो क्यां नै खामखा हमने सारा लाणा पड़े? तो फिर जुगाड़ तेरा सै? हाँ, सै मेरा। तो सै नै तो करके दे दे, मेरी टूमां कानी लखाओगा नहीं। पहले बताऊं हूँ, बहुत होली। गड़वा दूंगा तेरी टूम। तो गड़वा दे अपनी बेबे की। माड़ा अच्छा टेम सारी हाण नी रहा करे माणस का। हाँ, कोई बात कोन्या तो। ये तू जो बोल बोलण लाग रही ना, ये छाती में घाव होण लाग रहे सै। अच्छा। मारे का घाव भर जाया करे, लुगाई बोले का नहीं भरया करे, बता दी सै। तो मेरे धोरै तो इसे बोल हैं। हैं, तेरे बोल इसे। हाँ। क्यों बैठा करे तू मेरे धोरै? तने बेरा, मेरे धोरै जवाब इसे हैं, तो क्यों सुने भाई तू? इतनी तो घटिया सै तू, मतलबी, इसकी बात ऊपर रखे जाओ, और किसी की सुनाई कोन्या नै। सूं मैं तो मतलबी, और मतलबी सै कौन कोन्या? तू भी तो मतलब तै बात करे मेरी गेल्या। कोई बात कोन्या, तेरी टूमां सर पर धर के नाच ले। मेरा व्यवहार मर ना रहा, गाम में ठा के दे दूंगा। सुसरा ब्याजे तो फालतू लागेगा और के पटमेली पड़ेगी। तो मेरे ती के सुनाण लाग रहा है? तेरा जी में वो करे। बेरा है मन्ने इस बात का, तो मेरी इस घर में कदर है कोन्या, इस घर में कदर तो उसकी। कदर तेरी भी तने करवाणी ना आ रही। हाँ, ठीक सै तो। नाकड़िया जा जा लागे तू। कोन्या करवाणा चाहंदी। लक्षण ए कोन्या तेरे करवाण के, लक्षण हो तो किमे को बात है। तेरे हैं ना लक्षण। मेरे तो खूब बढ़िया सै। बस तो। और तेरी ढाल कोन्या मैं, छोटी सोच का आदमी। तू गिरा होड़ा है, छोटी सोच का। तेरी सोच छोटी, बता। ज्यादा। शर्म तो कोनी आंदी होगी ऋतिक, हाँ? मन्ने के कर दिया भाभी? पर तने मेरे आगे क्यों बताई? अरे भाभी, मेरा वो मतलब ना था, मन्ने तो तेरे तै नू बताई थी, तू समझेगी किमे, पर तन्ने तो इस बात का रगड़ ए गा दिया सारा किते। तो फिर मैं के करूं? मेरे भीतरले का दर्द भी तो कोई समझे। भाभी, रक्षाबंधन भाई भाण का त्योहार ना होता सिर्फ, कई बार रिश्ते बचाण खातर भाभी भी फर्ज निभा दिया करे। देख, मेरे तो ये बात समझ में आती कोनी, बाकी थारी समझ, ये बात तू कहवे है, ये बात तेरा भाई कहवे है। ठीक है, बाकी मैं के कह सकूं इस बात तो में? भाभी, तो अब जो हम कहण लाग रहे हैं सारे, तो ठीक ए तो कहण लाग रहे क्या में ठीक कहण लाग रहे हो? मेरे पाछे पड़ रहे हो थाम, थारी गुंजाइश कोन्या के? थाम अपना देख लो ना। तेरे पाछे भाभी कोई ना पड़ रहा, या तेरे दिमाग में गलतफहमी है अर इसने काढ दे। अच्छा, मेरे दिमाग में गलतफहमी है, थम जो करण लाग रहे हो वो सब सही है। तो भाभी, एक बार हमने समझण की कोशिश तो कर। समझ राखी है, तेरे गेला तो माथा मारना ही बेकार है। फिर तो छोह म्ह होके चली गई, समझे कोनी भाभी किसे की। अरे, आ जाओ। हाँ, वो दवाई दुई मार दे, इसमें कीड़े लाग जाए हंसी के। अरे मार तो ली भाई, ये बारिश के मौसम में कीड़े लग जाया करें। बाहर तो सुथरे दिखे, अमरूद भीतर तो दिक्कत है इसमें। थोड़े काचे तोड़ लिया करो, पाक्यां में पड़े, काच्यां में तो कोनी इनमें। न्यू ना बाबू। हाँ। मैं के करूँ, के ना करूँ, मेरे तो समझ में नहीं आ रही बात। के कह है, समझ में नहीं आ रही? भाई, काम आदमी ने वो ही करना चाहिए जो उसने अच्छा लगता हो। अच्छा तो मन्ने यो लागे है कि मैं अपने बेबे की मदद कर दूं, मुसीबत में से बेचारी, हैं, सहारा लगा दें तो किमे बिगड़ जाएगा। या तो अच्छी बात है भाई, तू अपनी भाण के बारे में इतना सोचे है कि आज वा मुसीबत में से तो मैं मदद कर दूं। अच्छी बात है भाई, कर दे मदद, फिर दिक्कत क्या की है? दिक्कत है तेरी बुढ़िया करी है, सारी दिक्कत इसने कर राखी है। टूम्मा के हाथे को लाण देंदी ने बता, हैं? मैं न्यू सोचूं था, क्या तो कदी छोटी मोटी ने बेच दूं, और बेचण तो नाट री तो मखा गोल्ड लोन करवा दूं, कोई सा काम ने भी हाँ ना भर दी, ना बेचण की कहंदी, ना लोन लेण की कहंदी। ना भाई, टूम नहीं। तो घरां धरी धरी के बनेगा बाबू? भाई, चाहे किते ते कर मदद, ठीक है, अपना चाहे ब्याज ने रुपये ठा के कर दियो, फिर बाबू की टूमां का हाथ नहीं ला देगा, जमाने सरमाने का बीच है। ब्याज ने ठाणे पड़ेंगे, और टूम के इसकी एकली की है। हक तो मेरा भी होगा माड़ा मोटा, मेरे ब्याही आ रही है तो। भाई, तेरे ब्याही आ रही है तो के बात होगी? टूम तो इसके घर के चढ़ा रखी, अगली राजी हो तो 100 बार दे दे, और नाराज हो तो क्या खातर देगी? मेरा तो यो है भाई, घर ने रोला मन्या करिए, और अपने किते थम बात कर लो, थोड़ी बहुत मन्ने चाहेगी तो किते मैं कर दूंगा। बाकी भाई, मेरी सुन ले कान खोल के, बहू की टूमां का हाथ नहीं ला देगा, समझ गया? ठीक से, सारा ही कुणबा गे करे हो रही है, बता, मेरे एकले के चालण दोगे थम? कदे मदद के चक्कर में ठा के उनने करया उपाय रे। छोरी कोसी बिराणी से, वा भी तो अपनी ए से। आंख मिचरी सब क्या है की थारी? किमे भी ना सोचदा कोई सा भी। ब्याज सर फोड़ देगा, 5 रुपये सैकड़ा ते घाट कोई पीसे कोन दे, और गोल्ड लोन वाले रुपया सैकड़ा में दे दे सुसरे। इसका न्यू हो रही कदे भाज जा, टूम भी जा तेरी। हाँ भाई, तन्ने लाख रुपये देने की सोच तो राखी सै, पर लाख रुपये तेरे धोरै सै, अर तन्ने बताई भी नहीं। इब बेरा लग गया, इब के धरती मूधी मार देगा तू, देने तो सै छोरी तै। तो फिर टेंशन क्यों लेण लाग रहा है? तीनों भाई मिलकर दे देंगे। सही कहा भाई, मैं भी दूंगा। अच्छा रे। सै तेरे धोरै पैसे? ना। फिर कितने देगा? दिल तो सै, नाटता तो कोनी। अब भाई, तेरे धोरै तो होंगे फिर इस धोरै तो। भाई घणे तो कोन्या, पर गुल्लक में 3000 तो पाए जाएंगे। भाई, टेंशन लेने की जरूरत कोनी। तन्ने घणे रुपये ना करने, तन्ने 97,000 रुपये करने हैं। बस। 97,000 भी ना करने, 96,500 करने हैं। 500 मेरे धोरै भी है ना। अरे नंगड़, तू 500 कित तै ल्याया? माँ ना दिया करती मेरे तै खाण पीण के, उसमें ते बचा रहा हूँ। ले, खामखा टूमां ने बेचे था, होते गए रुपये। और के? देख। इब क्यों टेंशन ले रहा है? या स्वादली के स्वाद लेण लाग रही है। कोई बात कोन्या, पर साला टूम भी नहीं बेचते किसे की, किमे न किमे तो करूँगा। तो फिर पैसे आवेंगे कड़े तै, न्यू तो बता दो। तो किसे की टूमां का भरोसा भी कोन्या मैं। भाभी, एक बात अपनी पैसे टूम तो मैं बता दूंगा, कित तै आवेंगे। कित तै आवेंगे बाबू? बाबू ठीक रहा। के? ये इतने सारे पैसे आप कित तै ले आए? ये रुपये अपनी जमीन का एक टुकड़ा गया था रोड में और उसका मुआवजा मिला था। ये ठा के मन्ने धर दिए थे एक महात, कदे बुरे बखत में बालकां के काम आ जाएंगे। तो बाबू, ये बुरा ए बखत है, आ जाएंगे काम। सही करया बाबू तन्ने, हम कोन्या किसे टूमा भरोसे। और के मेरे 500 रुपये भी बच गए। तीन तो मेरे बच गए, वो लगना फटे। ये तो ना दिए जा भाई। क्यों बाबू? क्योंकि थारी भाण नै रुपयां की जरूरत सै कोन्या। मतलब? बात या कोन्या भाई, बात किमे और ए है। थमने न्यू बेरा है, उसके सासरे में उसका कर्जा हो रहा है बहुत घणा। और किमे लोग सै जिनने उसतै रुपया दे रख्या है, वो उसकी जमीन नै हड़पण के चक्कर में सै। तो फिर या बात तन्ने बाबू म्हारे तै पहले ना बताई? पहले बता दूंगा भाई, फिर थारी भाण नाटगी। नाटगी? क्यों? हाँ, अक भाई, अर तो मन्ने बताइए, मैं उनके राखी बांधण जा सूं, राखी का फर्ज निभाऊंगी, ना कि मैं उन पर बोझ बणन जा सूं। ले, इतनी बड्डी बात हो रही है अर म्हारे तै छुपाण लाग रहे हैं। मैं तो न्यू सोच रहा था लाखें रुपये की बात सै, मान ले तांगा तुलसी करके ना ला देंगे छोरी के सहारा, परेशान ना होगी, नौकरी नाकरी पकड़ जाएगी किते, कामयाब हो जाएगी। अरे बावला, लाख रुपया की बात हो ना, मन्ने के करना था इन रुपया का? कदे का भेज दूंगा थमने, फिर इनमें काम तो ना चलता दिखता। सही कहा बाबू, या तो समस्या और भी बड्डी है। चलो। बाकी कोई बात कोनी, टेंशन ना माने तू, किमे ना किमे समाधान जरूर कर लांगे इस बात का। किते तो ठा ठू के ना कर दे हाँ उसके। देखा है, दिखा, करांगे किमे घाट बाध। ले, इन्हें धर दिए। ले ये टूम। के करूँ इनका मैं? रहण दे। अपनी मर्जी तै देण लाग रही हूँ। अरे थारे घर क्यां की है ये? कोई बात कोनी, यो घर भी मेरा ही है। यो घर तो मेरा ही है। पर मेरी बाहण नै जो समस्या हो रही है ना, उसने मैं ही दूर करूँगा। क्यों शर्मिंदा करण लाग रहे हो? जब मैं कहण लाग रही हूँ ना, मन्ने कोई दिक्कत कोना। ले पकड़ इन टूमां ने। पर मेरी एक शर्त है। तेरी या शर्त सै कि मेरी टूम दोबारा बनवा दिए, और के शर्त पाओगी तेरी? इसतै आच्छा तो तू देवे ना, खामखा फिर रोज कळिया रखेगी कि मेरी टूम डगा दी, अपनी भाण के दे दी। समझता ए कोना। मैं नू कहना चाहूँ हूँ, आपां मदद करांगे ना, तो तू एकला कोन्या करे, सारे मिलकर करेंगे। सही कहा भाई भाभी, मैं भी दूंगा किमे रुपये। अर मैं भी दूंगा। ले। सारा बोझ तेरे पर ना पड़न दिया। हाँ, टेंशन लेने की जरूरत ए कोना। देख रे, तेरे राज भी अपनी गेल्या है अर मैं भी तेरी गेल्या हूँ। कुछ थाम करियो, कुछ हम करांगे, अर ले हो जाएगी मदद। टेंशन ना ले, नौकरी खातर जाऊँ हूँ, इंटरव्यू आ रहा है, इंटरव्यू तेरा भाई पार पाओगा। ले दे के बाद में तार दूंगा अगले घर की। कांग्रेचुलेशन राज। Thank you भाभी। बाकी एक बात बताऊं भाई, जब सारा कुणबा नू मुसीबत के स्यामी सीना तान के खड़ा हो ना, तो मुसीबत तो अपना आप गोडे टेक दिया करे। आज मेरे दिल ने संतुष्टि होगी कि अपनी बाहण की जमीन कित्ते ना जा। अर मैं दोनों को हूँ, इसा परिवार भगवान सब ने दे, ये भी मत कोनी आ रहा। हमने घणी चणाक पेट पर ना चढ़ावे, गुल्लक में 3000 रुपये ले रहा हूँ। तन्ने 3000 लाग गए भाई, तेरे 3000 घणे हैं। अर पैसे तो मैं ही अपना आप पे कर दूंगा। परिवार का तो एक हौसला होया करे। मन्ने बेरा इन टूमां भी काम ना चाले, बाकी ये टूम मेरी खातर बेशकीमती है। तन्ने जिस खुशी ते ल्या के दी है ना, वो मान ले मेरा सीना चौड़ा हो गया। अरे बाप जोड़ दूंगा पीछे तो मैं। आ जाओ। भाई। सृष्टि। हाँ भाई, ठीक है। हाँ। आए, तन्ने बताई भी कोनी ना। मैं लेण आ जाऊँ अड्डा पे। कोई बात कोनी भाई, मैं आगी, थम दुखी होते। और इस बात ने तो बस रुके है। और नू बता, इतनी बड़ी बात हो रही थी। सृष्टि। भाभी राम राम। राम राम। ठीक है तू? हाँ, ठीक। हाँ, मैं तो ठीक हूँ। अर तन्ने देख और राजी होगी। ये मेरी भी सुन ले एक बारी। हाँ तो भाई बोल, तेरी तो सुणन आई हूँ मैं। ये तो गाडण जोगी तन्ने पहले क्यों ना बताई? लोग जमीन पर कब्जा फेरने फिरे सै, बता। हाँ तो भाई, क्योंकि मन्ने थारे तै है ना, बस प्यार चाहिए है, रुपये ना चाहिए। सृष्टि, आज पाछे मन्ने भाभी नी, अपनी भाण मानेगी। पीसे बता दूसरे के थोड़ी हैं, तेरा भी इस घर में हक सै बावली। भाई, छोड़ो ना इन बातां ने। वो बटेऊड़ा सुसरा दारू में धुत रहे जा है, हैं? उन घर की सोधी सै कोनी ने, तो म्हारे ती तो कह सके थी तू। कोई बात कोनी भाई, एक ना एक दिन सुधर जाएगा वो भी, कितने दिन न्यू करेगा। अरे छोड़ो फालतू बातां, चलो राखी बंधवा ले, आजा भाभी। मन्ने ना लगता वो सुधरेगा, जमा ए तो उसकी तो जमा छोटी छोटी तो टुच्ची तो हरकत सै। बस भी। छोटी सोच सै। कोई बात ना, तीन चार भाई रहे छोरी के, क्यां की काली ए कोनी आण दे। सही बात है। अरे इसी चांद सी भाभी रही। आजा। काली ए तो इस बात की सै, बटेऊड़ा काम का कोनी। ले भाई, बंधवा ले राखी, फिर मन्ने घर ने भी जाणा है। ये तड़के जाइए बावली, तन्ने बेरा कितनी भीड़ पाओगी बसां में। तन्ने न्यू बेरा है, सब किमे बेचे पाओगा वो, एक दिन ना जाऊंगी तो। बेच तो देगा पक्का, बेवड़ा सै दारू पीला सुसरा। कोई बात कोनी, त्योहार है, खुशी खुशी मनाओ। तो के खुशी खुशी मनाओ? अरे राज कित गया? राज तो उसका पेपर सै, पेपर देण दे। ए, मीठा ना खाऊं, जाड़ में दर्द हो जाए मेरे। अच्छा, डब्बा पूरा चट कर जा, दे दूं तो इसने। एक कोन्या ले। इन्हें खुआ दे तेरी भाभी ने, ले, तू खा ले स्याणी मेरे नाम का। ना। आजा ऋतिक। पैसे तो दे दे सृष्टि ने। ओहो, पैसे तो भूल जाएगा, ये ले। ओहो, जरूरी के भाई, रुपये बिना के राखी ना बंध्या करे? ये सोन सा हो, यो रीति रिवाज चला रखी सै, तो पैसे लग मेरे काट ली। अच्छा, ये तो घणा स्याणा है। इसे मैं तो काट ली, खुद की गोज खाली करके राजी कोनी बाबू, यो जमा भी। इसे खर्चे कोन ओड़ देना। मुंह बन गया है, ये बड़ा डाटा देखा था। ये तो मेरा देख। इसीलिए तो देवा नीचे पड़न लाग रे। इतना देंदा है वो, थोड़ा पैंट में। बेटा, पैसा की मैं अहमियत ना होती। सही कहा बाबू। अहमियत तो है इस तागे की। और इस तागे ने मामूली तागा मतना समझो, या राखी कोनी, ये परिवार का प्यार है। भाण का भाई के प्रति और भाई का भाण के प्रति। और नू कोना होंदा, पैसे दिया ते किसी की मदद करी जा सके, मदद करण के बहुत तरीके हो। और एक दूसरे के सुख दुख में आदमी साथ खड़्या रहे, सबसे बड़ी तो राखी या है। सृष्टि, मेरा पोची ना बांधे? ना भाभी, आपको पोची ना बांधूं मैं, क्योंकि आपने तो अपना फर्ज पहले ही निभा दिया। ये फिर भी पोची तो बांध दे इसका जी। मेरी भाभी खातर मैं चूड़ा ले आई, सुथरा सा, वो पहराऊंगी, राखी थोड़ी ना बांधूंगी। के करेगी पहरा के? रख ले अपना तो। अच्छा। तो भाई, आप लोगों ने सारी वीडियो देख ली होगी। म्हारा या वीडियो बनाने का उद्देश्य एक ही था, अक जो यो त्योहार आने लग रहा है, वर्ष में एक बार आवे है रक्षाबंधन। तो इस वीडियो में हमने यह चीज दिखाने की कोशिश करी है, अक रक्षाबंधन खातर कोई भाण आवे सै, वा किसे लोभ में नहीं आंदी, ना किसे पैसा के खातर आंदी हो, जमीन जायदाद के खातर आंदी हो, वह सिर्फ एक प्यार प्रेम की मारी। भाण बेटी कोई भी घर ना आवे है ना, तो वह धन की भूखी कोना होंदी, वह बस प्यार की भूखी हो है, एक सम्मान की भूखी हो है, जिसने कि वो सम्मान मिलना चाहिए। लेकिन आजकल की औलाद के जो या नई जनरेशन है, इसका बेरा ना के होंदा जान लाग रहा है, रिश्त्या की दूरी बनांदे जान लाग रहे हैं। तो भाई, म्हारा सारयां तै यो ही कहना है, ये रिश्ते बनाने जो भगवान ने बना रखे हैं रिश्ते, इन जोड़ कर रखना बहुत कठिन हो रहा है आज के जमाने में। और लोगो, जिनके भाण नहीं होंदी, उन भाइयां तै पूछो, और जिन भाइयां के भाण कोन्या होंदी, उन तै पूछो। जिद रक्षाबंधन पर देखा है ना एक दूसरे ने, उनका दिल तै पूछ के देखो, उन पर के बीते है। देख भाई तो खड़्या लखावै, देख इसकी भाण इसकै राखी बांधण लाग रही है, तेरे कोई भाण कोन्या। अर नुए, वा भाण भी कूण में खड़ी रहवै है, जिद उसनै भाई नहीं दिखता, अक मैं किसकै राखी बांधूं। पर आजकल सारयां का इतना वो हो रहा है, अक रिश्ते जोड़ कर नहीं राखना चाहते। तो भाई, इस वीडियो म्हारा दिखाण का यो मकसद था, अक रिश्ते की अहमियत समझो, इसनै रिश्त्यां नै अहमियत दो अर बणा के राखो। इसे के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। अर भाई, एक चीज और, आप वीडियो तो सारी देख ल्यो हो, फेर यार सब्सक्राइब करणा भूल जाओ हो। आपकी जरा सी लागेगी, सब्सक्राइब कर दिया करो, कमेंट करया करो बढ़िया बढ़िया, किस कलाकार नै किसा काम करया है।